नमस्कार, डुग्गरनामे थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। कठुए जिले दी जेल दे होल्डिंग सैंटर च रक्खे गेदे रौंगियाएं पासेआ कीते जा करदे अनशन दे चलदे उत्थै अज्ज पुलस दे बड्डे अफसर पुज्जे ते मीटिंग कीती। जेल विभाग दे एडीजी ते डीआईजी दे अलावा जम्मू, कठुआ, सांबा रेंज दे डीआईजी ते कठुआ पुलस दे चीफ बी उत्थै मौजूद हे। दस्सेआ जा करदा ऐ जे इ'नें अफसरें उत्थै रौंगियाएं गी पेश आवा करदी समस्याएं गी सुनेआ ते उं'दा हल करने दा उ'नेंगी आश्वासन दित्ता ऐ। एह् रौंगिया उत्थै लगातार जेह्ड़े अनशन करा करदे हे पिछले दिनें थमां, ते उस्सै दे चलदे अज्ज जेह्ड़े अफसर उत्थै पुज्जे न ते उ'नें इक मीटिंग बी उत्थै जेह्ड़ी कीती ऐ। ऐसी जानकारी जेह्ड़ी सामनै आई ऐ। एह् हून मीटिंग करने आस्तै उत्थै जेह्ड़े जेल विभाग दे एडीजी, डीआईजी दे अलावा होर जेह्ड़े जम्मू, कठुआ, सांबा रेंज दे डीआईजी ते कठुआ पुलिस दे चीफ बी उत्थै पुज्जे दे हे ते उ'नें होल्डिंग सैंटर जेह्ड़ा बनाया गेआ, उत्थै इक मीटिंग कीती। रौंगियां पासेआ जेह्ड़ा अनशन कीता जा करदा हा, उसगी लेइयै जेह्ड़ी मीटिंग जेह्ड़ी कीती गेई ऐ ते एह् जेह्ड़ा उं'दी समस्यां केह् हियां, उस उप्पर उ'नें जेह्ड़ा नजरसानी जेह्ड़ी कीती ऐ, उसगी जेह्ड़े समस्याएं गी उ'नें सुनेआ ऐ। एह्दे उप्पर जेह्ड़े ज्यादा जानकारी अस लैगे साढ़े कठुआ सैह्योगी रंजीव मेहता हुंदे थमां कि मीटिंग होई ऐ ते मीटिंग दे बारे च ज्यादा जानकारी अस लैने आं रंजीव मेहता हुंदे थमां। रंजीव जी, केह् जानकारी ऐ जेह्ड़ी एह् मीटिंग होई ऐ ओह्दे बारे च? दविंदर जी, मैं सनां कि जेह्ड़ा होल्डिंग सैंटर जेह्ड़ा रौंगिया जेह्ड़े 2 साल पैह्ले जम्मू दा फड़े हे, जेह्ड़े अवैध रूप कन्नै जम्मू शैह्र च र'वा दे हे, जी। उ'नेंगी बंद करियै ते इत्थै हीरानगर दी जेह्ड़ी सब जेल ही, उसी होल्डिंग सैंटर च तब्दील कीता गेआ सरकार दी तरफा। जी। 2 साल होई गे, 2 साल शांतिपूर्वक बीतने दे बाद 11 मई दे बाद अज्जा तक जेह्ड़ी 3 मई होई अज्ज, लगातार जेह्ड़े अंदर, जेल दे अंदर जेह्ड़े बंद रौंगिये न, 269 इंदी तादाद ऐ। जी। और एह् लगातार प्रोटेस्ट करा दे न। कदे एह् खाना, जेह्ड़ा ओह् खाना बंद करी दिंदे, बनाना बंद करी दिंदे। जी। और पिछले दिनें ते इ'नें तोड़फोड़ बी कीती, शीशे शूशे बी भन्ने न। क्योंकि जि'यां जि'यां G20 जेह्ड़ा हा ओह् लाग्गै आया, ते इंदे प्रदर्शन होर ज्यादा तेज होई गे। जी। हून पुलिस दे आला अधिकारी आंदे, जेल दे आला अधिकारी आंदे, और इ'नेंगी मान मनोबल करदे। इस्सै गी लेइयै अज्ज डीजी जेल जेह्ड़े न, दीपक कुमार होर, ओह् इत्थै पुज्जे। उं'दे कन्नै डीआईजी हे शक्ति पाठक, जम्मू कठुआ सांबा रेंज दे जेह्ड़े पुलिस दे, ओह् बी कन्नै हे। करीब 2 घैंटे तक अंदर इं'दे कन्नै मीटिंग कीती, उ'नें पूरा जायजा लेआ और गल्लबात बी कीती इं'दे लोकें कन्नै। ओह् इ'नेंगी शांत कराने दी कोशिश कीती। इं'दा इ'यै गलाना हा, शक्ति पाठक होरें बाद च साढ़े कन्नै गल्लबात करदे होई पुलिस थाने कन्नै कि एह् सनाया कि अंदर सब कुछ ठीक ऐ और सारी गल्लबात जेह्ड़ी ओह् स्हेई ऐ, सब कुछ जेह्ड़ा ओह् स्हेई चला दा। जी। पर दविंदर जी, मैं बड्डी गल्ल एह् दस्सां कि जेह्ड़े साढ़े सूत्र जेल दे अंदर न, अंदरा जेह्ड़ी खबर आवा दी ऐ कि उ'नें अंदर बहुत ज्यादा तोड़फोड़ कीती दी ऐ, शीशे बगैरा बी भन्ने दे न। और पिछले दिन उ'नें इक अंदर आह्ला जेह्ड़ा गेट ऐ, ओह्दा ताला बी तोड़ने दी कोशिश कीती। अच्छा। ते उं'दे जेह्ड़े विरोध प्रदर्शन ओह् अंदर लगातार जारी न। पर गृह मंत्रालय हून केह् दिशा निर्देश दिंदा अगले, क्योंकि उं'दा सिद्धा आखना कि असें थुआढ़े कन्नै गल्ल गै निं करनी, जां ते सानू छड्डो, सानू किस जुर्म च बंद कीते दा, ते असें जेह्ड़ी अगली गल्लबात ऐ, ओह् यूएनओ दे जेह्ड़े प्रतिनिधि न, उ'नेंगी लेआओ, उं'दे कन्नै अस गल्लबात करना चाह्न्ने आं। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। रंजीव मेहता होर जेह्ड़े कठुआ थमां साढ़े जेह्ड़े सैह्योगी, ओह् जानकारी देआ करदे हे मीटिंग गी लेइयै, जेह्ड़ी उत्थै कठुआ जेल च होल्डिंग सैंटर च जेह्ड़ी मीटिंग होई ऐ रौंगियें गी लेइयै, ओह्दे बारे च जानकारी देआ करदे हे ते केह्ड़े केह्ड़े अफसर आए, ओह् बी उ'नें जानकारी जेह्ड़ी दित्ती ऐ। कश्मीर घाटी च इक बारी परतियै आतंकियें इक मासूम गी गोलियें दा निशाना बनाया ऐ। जिला उधमपुर दे दैमा थेहाल दे रौह्ने आह्ले दीपू दी आतंकवादियें सोमवारै शामीं अनंतनाग दे जंगलात मंडी इलाके च गोली मारियै हत्या करी दित्ती ही। दीपू इक सर्कस च कम्म करदा हा ते उसदी घरैआह्ली बी उसदे कन्नै गै कम्म करदी ही ते इसलै ओह् गर्भवती ऐ। कन्नै गै दीपू घरै च कमाने आह्ला बी इक्कला हा। दीपू दा बड्डा भ्राऽ दिक्खी नेईं सकदा ते बजुर्ग प्यो दी बी सेह्त ठीक नेईं ऐ। घरै आह्ले दा रोई रोइयै बुरा हाल ऐ। इ'नें लोकें गी चिंता ऐ जे हून उं'दा गुजर बसर कि'यां होग। मेरा नाम राजू है, हम थ्याल से रहने वाले हैं। ते दीपू मेरा भाई है, छोटा भाई। ते कल शाम को फ़ोन किया था 8:30 बजे, ते मैं ठीक हूँ, ते मैं पैसे भेज दूंगा पहली तारीख को, तो अपना खर्चा कर लेना। तो अब सुबह पता चल रहा है 8:30 बजे जे उसको ऐसे ऐसे मिलिटेंटों ने गोलियां मार दी हैं। हाँ, बस यही था। मेरी आंखें ख़राब है, 4 साल से बिल्कुल दिखता नहीं है। मेरा जो पापा है, वो भी बीमार है। बस यही कमाने वाला था, एक ही पैसे कमाने वाला, यही कमाता था। मेरी दवाई भी आती थी और घर का भी खर्चा चलता था। तो फैमिली में और कौन कौन है? फैमिली में बस एक मैं ही हूँ, एक ये मेरी घरवाली है, एक मेरे पापा है। तो मम्मा मेरी उधर रहती है कठुआ में। भारती जनता पार्टी ने अनंतनाग जिले दे उधमपुर दे थेहाल दैमा दे रौह्ने आह्ले दीपू दी आतंकियें पासेआ कीती गेदी हत्या दी निंदेआ कीती ऐ। बीजेपी दा गलाना ऐ जे जम्मू कश्मीर च बने दे शांति दे म्हौल थमां आतंकवादी संगठन घबराई गे न ते इ'यै बजह ऐ जे ओह् इस शांति च विघ्न पाने च कोई कोर कसर नेईं छुड़ा करदे न। पीओजेके रिफ्यूजियें दे इक सम्मेलन च हिस्सा लैने पुज्जे बीजेपी दे अखिल भारती प्रवक्ता मनजिंदर सिंह सिरसा होरें गलाया जे जिनें बी एह् कम्म कीता ऐ, उ'नेंगी बख्शेआ नेईं जाग। ਇਹ ਬਹੁਤ ਦੁਖਦਾਈ ਆ ਸਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਵਾਸਤੇ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਬਾਅਦ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਬਾਅਦ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਸ਼ਾਂਤ ਹੋਇਆ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਅੰਦਰ ਵੀ ਬੜੀ ਅਸ਼ਾਂਤੀ ਫੈਲਾਈ ਗਈ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਦਾ ਇਹ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਸ਼ਾਂਤ ਹੋਇਆ ਹੈ, ਲਗਾਤਾਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ ਕਿ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ ਇਹਦੇ ਅੰਦਰ ਅਸ਼ਾਂਤੀ ਫੈਲਾਈ ਜਾਏ। ਲਗਾਤਾਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ ਕਿ ਇੱਥੇ ਹਾਲਾਤ ਵਿਗਾੜੇ ਜਾਣ, ਪਰ ਇੱਕਾ ਦੁੱਕਾ ਘਟਨਾਵਾਂ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਬਾਏ ਐਂਡ ਲਾਰਜ ਜਿਹੜੀ ਆ ਇੱਥੋਂ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਪੀਸਫੁਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇੱਕ ਜਰਨੀ ਨੂੰ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਆ। ਮੈਨੂੰ ਉਮੀਦ ਆ ਕਿ ਲੋਕੀ, ਐਸੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਸਾਨੂੰ ਵੰਡਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਸਾਡਾ ਨੁਕਸਾਨ ਪਹੁੰਚਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ, ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਡਟ ਕੇ ਲੜਦੇ ਰਹਾਂਗੇ। ਪਰ ਭਾਰਤ ਦੀ ਸਰਕਾਰ, ਭਾਰਤ ਦੀ ਇੱਥੇ ਆਰਮੀ, ਭਾਰਤ ਦੀ ਸੀਆਰਪੀਐਫ, ਬੀਐਸਐਫ, ਇਹ ਸਕਸ਼ਮ ਨੇ ਇਸ ਲੜਾਈ ਨੂੰ ਲੜਨ ਵਾਸਤੇ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਅੱਜ ਇਹ ਪਾਪ ਕੀਤਾ ਹੈ, ਉਹ ਇਸ ਪਾਪ ਦਾ ਤੁਰੰਤ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ। ਉਹ ਵੀ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੱਕ ਜੀ ਨਹੀਂ ਸਕਣਗੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਸ ਬੇਕਸੂਰ ਦੀ ਹੱਤਿਆ ਕੀਤੀ ਹੈ। अमृतसरा थमां कटरा इक यात्री बस च सुआर होइयै जा करदे यात्रुएं गितै अज्जै दा ध्याड़ा ठीक नेईं चढ़ेआ। जम्मू श्रीनगर नैशनल हाईवे पर झज्जर कोटली दे नेड़ै इस बस दा एक्सीडेंट होई गेआ, जिस च ड्राइवर समेत 10 लोकें दी मौत होई गेई ते 51 जख्मी होई गे। एह् हादसा अज्ज बडलै सवेला गै पेश आया। जानकारी दे मताबक बस ड्राइवर पासेआ बेकाबू होइयै झज्जर कोटली पुलै थमां बस थल्लै पेई गेई। एह् हादसा होंदे गै उत्थै अफरा तफरी दा म्हौल बनी गेआ। इस्सै दौरान सुरक्षा बलें दी रोड ओपनिंग पार्टी जोआनें मकामी लोकें दे कन्नै मिलियै बचाव अभियान शुरू कीता। इस दौरान मौके थमां 10 लोथां बरामद कीतियां गेइयां ते 51 जख्मी बाह्र कड्ढियै उ'नेंगी अस्पताल पजाया गेआ, जित्थै किश दी हालत मती खराब ऐ। 45 पे जब हमारी आरओपी ड्यूटी आ रही तो तुरंत पता चला, तो बोला कि बस गिर गई है। तो हमारी पूरी टीम क्यूआरटी और हम मिल करके इसको पहले आकर के घायलों को निकाला, एम्बुलेंस बुलाया टोल से नेशनल हाईवे का और एम्बुलेंस में लेकर के हॉस्पिटल शिफ्ट किया। उसके बाद में अभी कम से कम 10 डेड बॉडी निकाल दी गई और उसको भी भेज दिया गया हॉस्पिटल। अभी कुछ दबे हुए हो सकते हैं, तो अभी क्रेन आ रही है, तो अभी उसको निकालेंगे। ठीक है, ओके। नाम क्या सर? अशोक कुमार चौधरी। आज सुबह तकरीबन 6 बजे ये बस रोल डाउन हुई है झज्जर कोटली पुल से। ये बस अमृतसर से कटरा की तरफ जा रही थी। इसमें तकरीबन आठ लोगों की डेथ हुई है और 30 लोग इंजर्ड हुए हैं और उनको गवर्नमेंट मेडिकल कॉलेज जम्मू में शिफ्ट किया गया है। पुलिस की टीम्स, लोकल्स, सीएपीएफ और एसडीआरएफ की टीम्स इसमें काम कर रही हैं ताकि जो घायल हैं उनको बचाया जा सके और उनको इवैक्यूएट करके हॉस्पिटल में पहुंचाया जा सके। वन रैंक वन पालिसी गी लेइयै रिटायर सैनिकें दा विरोध प्रदर्शन जारी ऐ। अज्ज एक्स सर्विसमैन वैलफेयर एसोसिएशन दे बैनर हेठ इ'नें लोकें कठुआ दे कालेज रोड पर प्रदर्शन कीता ते तहसीलदार कठुआ विक्रम कुमार होरें गी अपनियें मंगें दे सरबंधन च इक ज्ञापन बी सौंपेआ। रोष जता करदे इ'नें रिटायर सैनिकें दा अगुवाई करा करदे जम्मू कश्मीर एक्स सर्विसमैन वैलफेयर एसोसिएशन दे चेयरमैन ज्ञान सिंह पठानिया होरें सरकार दी नीति दी सख्त आलोचना करदे होई गलाया जे इस पालिसी थमां अपने प्राणें दी बाजी लाइयै देश दी रक्खेआ करने आह्ले सैनिकें च जोश घट्ट होआ करदा ऐ। पालिसी च जिस चाल्ली कन्नै सेना च जेसीओ दे स्तर उप्पर कम्म करने आह्ले जुआनें दे कन्नै फर्क भेद कीता गेआ ऐ, उंदी भावनाएं दे कन्नै खिलवाड़ ऐ। जिन बच्चों ने, जिन जवानों ने, जिन वीरों ने हमारे देश के लिए कुर्बानियां दी थी, उनके जितने भी चाहे फैमिलीज हैं, चाहे पेरेंट्स हैं, उनके लिए इन्होंने एक पैसे का भी बेनिफिट नहीं दिया। तो इसलिए आज ऑल ओवर इंडिया में फेडरेशन ऑफ वेटरन एसोसिएशन, जो हमारी ये जितनी भी पूरे हिंदुस्तान की जितनी भी एसोसिएशन थी, उनका एक जो है वो एसोसिएशन बनी है जिसका नाम है फेडरेशन ऑफ वेटरन एसोसिएशन। उनकी कॉल के ऊपर आज 100वें दिन के ऊपर हमने जितने भी हमारे हिंदुस्तान की तहसील हेडक्वार्टर हैं, वहाँ पे जा कर के हमने जो 3 अप्रैल 2023 को जो मेमोरेंडम दिया था ऑनरेबल अपने डिप्टी कमिश्नर के थ्रू, और उसके बाद 30 अप्रैल को जितने भी हमारे डिस्ट्रिक्ट के मेंबर ऑफ पार्लियामेंट थे, उनके थ्रू हमने जो मेमोरेंडम दिया था, उसका आज हम तहसील लेवल से लेकर के डीसी ऑफिस तक उनका रिमाइंडर देने के लिए आज हम ये सारे इकट्ठे हुए थे और उसका प्रदर्शन जो है वो आज सर। दिल्ली च सोमवारै इक कुड़ी दी हत्या दा विरोध करदे होई राष्ट्री बजरंग दल ने देश च लव जिहाद उप्पर सख्त थमां सख्त कनून बनाने दी मंग कीती ऐ। जम्मू च अज्ज प्रदर्शन करदे होई बजरंग दल ने इस मंग गी लेइयै जोरदार नारेबाजी कीती ते कन्नै गै गलाया जे जिसलै तकर लव जिहाद उप्पर यूपी आंगर देश दे होर दुए हिस्से च कनून गी वजूद च नेईं आह्नेआ जंदा, उसलै तकर इस मंग गी लेइयै आंदोलन जारी रौह्ग। इससे पहले भी दिल्ली के अंदर कई घटनाएं घटित हुई इस प्रकार से। हमने बार बार केंद्र सरकार को जगाने का काम किया कि केंद्र सरकार नींद से जागे और लव जिहाद के ऊपर सख्त कानून बनाए। पूरे देश के अंदर केरल स्टोरी दिखाई जा रही है, लेकिन हमें केरल स्टोरी नहीं, हमें लव जिहाद के ऊपर कानून चाहिए। हमें ऐसी फिल्मों का प्रमोट नहीं करना, हमें लव जिहाद के ऊपर कानून चाहिए। हम माननीय गृह मंत्री अमित शाह को जगाने का काम कर रहे हैं, हम देश के प्रधानमंत्री मोदी जी को जगाने का काम कर रहे हैं कि हिंदू युवतियों को बचाइए, हिंदू युवतियों को लव जिहाद से बचाइए। अगर यूपी जैसा प्रदेश लव जिहाद के ऊपर कानून बना सकता है और उसके अंदर 10 साल की सजा का प्रावधान रख सकता है, तो बाकी पूरे देश के अंदर केंद्र सरकार कानून क्यों नहीं बना सकता? तो हमारी मांग है केंद्र सरकार से कि जल्द से जल्द लव जिहाद के ऊपर कानून बनाया जाए, अन्यथा पूरे देश का हिंदू जो है इसको एक बड़े आंदोलन के रूप में लेगा और इसके ऊपर आंदोलन करेगा। जब तक इसके ऊपर कानून नहीं, लव जिहाद के ऊपर कानून नहीं बनता, हम अपने पैर पीछे नहीं रखेंगे। हम तब तक इस आंदोलन को जारी रखेंगे जब तक पूरे देश के अंदर लव जिहाद कानून नहीं बनता। आर एस पुरा दे दलजीत चौक च श्रद्धांजलि समारोह दा आयोजन करियै शहीद सब इंस्पैक्टर सरदार दलजीत सिंह होरें गी उंदे 26वें शहीदी दिवस पर श्रद्धांजलि दित्ती गेई। शहीद ने अज्जै शा 26 साल पैह्ले सुरनकोट च आतंकवादियें कन्नै लड़ाई च शहादत पाई ही। शहीदी दिवस पर एसपी रमनीश गुप्ता, एसडीपीओ निखिल, एसएचओ आर एस पुरा पवन डोगरा सनै परिवार ते होर दुए लोकें उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती ते उंदी शहादत गी चेता कीता। इस मौके पर एसपी होरें गलाया, आज मैं आपकी तरफ से यही संदेश देना चाहूँगा कि ऐसे वीरों के कारण ही ये देश की एकता और अखंडता जो है वो कायम है और हमारा पूरी पुलिस फोर्स इनके परिवार के साथ खड़ी है। इनको कहीं भी हमारी सहायता की, हमारी ज़रूरत होगी, हम इनके साथ शाना बशाना खड़े हैं। मैं आर एस पुरा की धरती को नमन करता हूँ जिन्होंने ऐसे शहीदों को जन्म दिया है। बेमौसमी बरखा ने डोडा दे ड्रेनेज सिस्टम दी पोल खोलियै रक्खी दित्ती ऐ। डोडा दी सिड़कां तलाऽ दा रूप धारण करी चुकी दियां न ते गड्डियें दे ड्राइवरें दे कन्नै-कन्नै राहगीरें गी बी एह्दा खामियाजा भुगतना पवा करदा ऐ। लोकें एह्दे गितै म्युनिसिपल काउंसल ते आर एंड बी डिपार्टमेंट दे अफसरें गी जिम्मेदार दसदे होई उंदे उप्पर एह्दे पर कोई कार्रवाई नेईं करने दा आरोप लाया। लोकें दे मताबक ना ते डोडा म्युनिसिपल काउंसल ते ना गै R&B department दे अधिकारी इस व्यवस्था च सुधार करने गितै कोई गैं पुट्टा करदे न। इस करी जिला प्रशासन गी एह्दा संज्ञान लैना लोड़चदा ऐ।